ऑफ यू। आज हम करेंगे ई साउंड वर्ड्स। HEN hen, BED बेड। पहले हम लिखेंगे HEN hen, HEN hen, HEN hen, HEN hen, HEN hen, BED bed, BED bed, BED bed, BED bed, BED बेड। आज आपने भी बिल्कुल ऐसे ही लिखना है जैसे मैंने लिखना सिखाया है। आज का होमवर्क यही है, लर्न एंड राइट CW।